अरे, मैं पे लकड़ियां रा घरिया ठाऊं। ओह नो। अरे, वो गाळा काढता काढता क्या आवे? टाबरां थारे कोकर जचोड़ी है? म्हारे घरों लकड़ियां कोकर लाया? घरे हो कोई? ये टाबरां माईतरां किता कह दी के टाबर लकड़ियां चोर चोर लेर आया। ओह नो! अरे भाई, केड़ो हाको करूं, की हुओ? अरे हुओ की भाभी सा, थे जोर जोर हूं क्यों बोलो? वो बड़े की, तने ठा ही कोनी, जान जाली। तोई भाभी सा, हुओ की, बताओ तो मने ठा पड़े नी, ईज की ठा पड़े? ओहो, आपणी भोळी किती बणे जाणे, इने ठा है ही कोनी। ओह नो! अरे भाई, ठा है ज कोनी, जदे पूछो, थे बको क्यों, घर ना। टाबरों मिले हीको हीको, कुतरा म्हारा हेक लेर आया। तू एक दिन जा के तो ले आ, हेक तो लागे। लाणा है। अरे भाभी सा, के हीकोया, केड़ा कुतरा, की बात? मने तो ई बात रे में बिल्कुल ठा है कोनी। नो है हाथ बोरी ठा है। ठा कोनी। डेली चोरे चोरे म्हारा लकड़ हेंग लेर आया। अरे भाभी सा, केड़ी बात केड़ी नी है, मैं ऊभा बकाए हेठा बेवो, अभी बात करो। ठीक है? हेठा बेवो। मने तो कई समझ में को आई थोंरी बात। देखो भाभी सा, या बात है, थो जो ए बात हुणाई, ए म्हारे ना कोने ना पापे। अन थे कूड़ा कपूरा है ने, मती दियो, ठीक है? कूड़ा कोनी, हाव हाचा हो। थे म्हारा बळी तो हेंग चोरे चोरे लायो, चार मनखों ने भेळा करी वारे। क्यों ईज करता थे मनखों ने भेळा करियो, तो चार कोनी, आठ मनख भेळा करूं। एक तो म्हारा कुतरा चोरी करे, ऊपर में तू माथे ऊंची ऊंची घणी कूदे, तो पोतरीड़ करे, म्हारो नाम ढेलकी है। ए थारो नाम है ना, वो नाम है न पड़्यो है म्हारे, ई नाम में कई लेणो देणो कोनी, ठीक है ना? अने भाभी सा, भाभी सा केता ना घणा दिन हुआ है। मन्नो ठा को नौ करे भरनो, तो भले ऊंची ऊंची कूद परी। ए थान बोली बोली जा भी, ठीक है ना? घणी तार हुई है गजर करती, एक घंटो वो माथो पका दो, अने हूँ करी भरनो। बोली बोली जा भी, एड़ वस्तु मारे की करी? मन खाई का मने थी रहण को देने। तू तो तोण क्यों करे? तू मने की लदाई का तू करी की, की उखाड़ी तू मारो? बोल मते, चुपचाप बैठी रहे, काचड़ कूटी। ना, ना, मैं थारा काचड़ा की किया? राखण। मनखों रे घर जा जाए, म्हारा काचड़ा करे, थारी मन हेंग ठा है। नी देखी है। ना, ना, मैं थारा काचड़ा की काचड़ा से करे हेंग से, या नहीं, या चार साइड फिरती गई, काचड़ा करती गई। तू है ना नखराळी, काचड़ कूटी, नखरो है ते गुड़ी जे म्हारे गुड़ी कोनी। थे म्हारो एड़ो नखरो की देख्यो है? तो थारे दिन रुके ना, फिर यूं बतावे तू टोंगे? तो बस की रात रात टोंगे फिरे मने। आओ कराओ, हमें उम्र को है, ठीक है? उम्र जे, तो थां जेड़ा हेंग खाते परे। तू नखराळी है, नखराळी रही, तू निकल परी है, ठीक है, माथो मत खा मारो। निकल लो के एड़ो पर की दीठो मैं हमते? नखराळी एड़ की? तू म्हारे घरे आए पावड़ो ऊंचा होए, तने हरम आवे है कई? तो कैसे उठाऊं पड़े? थारे घरे तो टाबरों तू ही का मिले, हूँ मिलो। तू जा, थारे हमें हूँ है ना, पग ठाकी ते पावड़ो ऊंचा, हूँ फिंगर चेक कराई, पुलिस में जाई, केस ठोकी ते पावड़े हाथ लगाई वे, ते मैं माथे हमले करने की कोशिश की है, ओ ते माथे केस ठोकी, और 420 रो, उम्र है, मैं हड़ी जोती रे। ते मैं लड़ाई की है, तो मैं ये लड़ाई रो पछताओ है, ते ये पावड़े हाथ लगाई। टाबरिया पावड़े मते हाथ लगाई, फिंगर चेक कराना। ये घरे आए लड़ाई की, ये फिंगर हूँ जरूर चेक कराई। हाँ, तो पेगी में ढकाए पकड़े पड़े, वो बेड़ा ले तो ढाके। ए, ये देखो, गेट रे हाथ लगाई, दो फिंगर ये चेक कराई। निकल। ओहो, मारी फूलझड़ी। कोकर बैठी है बुरड़ी उड़ी। आज यो कोकर है बुरड़ी उड़ी। के री है बाली बुरड़ी उड़ी बैठी आज। चुप। अरे वो की, बोल तो सही। मैं कही चुप। देखो, थे मने बोलाओ मते। तो ए वो की, बता तो खरी, जदी मने ठा पड़े है। ना, ना, घणी हारी थाने जी ठा भी पड़ी, तो थे की एक्शन लो? एक्शन मैं की लियो, बता नी वो की। थाने कही चुप रहो। बोले को बोली जे, बोले तो बोल, नी तो मारे पीड़ कोनी तोण करती। नी हुणा मारे पीड़ कोनी, हूँ जाऊं। अरे हुणो, राव, राव, बताओ, राव, बताओ। मैं कोकर हुणा है, कोकर उकेल हुई? बता, बड़े की थार भोजाई आई थी, वो नुकमी बैठी है, उनतर लगाणो थैलियो घाटोड़ो 24 घंटा। लाज को आवे, मौज घरे ये थारी दुख में लड़ाई की कोई कितनी हारी। अन माथे धमके देगी, मौज आज माथो है दुखण आयो रो, दिमाग पूरो खराब कियो मारो। कोकर वो की, वो बात पूरी तो हुणा ठा पड़े। ई झपा ई कूड़ा कपूरा दे, अन गाळा काढे की के मारे बळी तो चोरी ले गया, न्यो कियो, न्यो कियो। ओ, जदे आज तू हुजियोड़ी बैठी है। मने ठा है कोनी आज मोर घरे आवे मेहमान। हाँ, मारे वो जाण रो करणो। कळे थोंकी, हूँ तो जाई, मारे भाई रो घर है। हाँ, ते जाओ पा, मने पूछे न पछे जाओ। मारो नाम पूनम है। जाओ पा, थारे रोटी जीमणी है टाइम माथे, चा टाइम माथे पीणी है, अगर नी पीणी है तो जाया पा। धमके मते दे तू मना। ओह नो! पर क्यों लड़ीजो? घर घर में तो अगे एड़े लड़ाई होता रहे, यो तो है कोन के आज पहली बार हुई है। भाभी सा, थे मारी बात सुणो, मते ठंडो दिमाग करो। आज तो पहली बार कळे की, पहले तो घणा बार आपस में कळे की हो, आज पहली बार को की। पर थे एक बीजे में बोलणी लागा पाछा, घरे आण जाणी लागा था, तो एड़े लड़ाई डेली होते रहे। आज पहली बार हुए कोनी। आज थे घर पालो के हूँ और घरे थे जाया मते, तो हवारे मण की केहे दोनों। थे तो हवारे पाछा बोलण पर लागो। ए भाई भाई क्यों आपस में खारा पड़े? भाई भाई क्यों नहीं एक जगह बैठ? काले भाई सेण थोरा की केहे? पछे थोरा बढ़िया लागे? काले पाछा थे राजी हो, क्यों भाई सेणों ने थे ठा पड़न दियो? और बात तो लाख रुपये री है। यो तो मैं घणा बार लड़ी जा, अन पाछा राजी से का हुआ। एक काम करो, बिना तावड़ा थे जाओ बा, भूंडो लागे। मारे तो अकल गियोड़ी हती, ठा नी की आई। हाँ, थोड़ी बात हाची। सुणो, थे जाओ पा, मेहमान हमें आण आला है। जाओ पा, लड़ाई तो होते रहे, कहीं नो प्रॉब्लम। जाओ। थे वो जाओ। हाँ, जाओ न, जाओ, जाओ, मेहमान आया, हेल्प कराया है। हेलो भाइया, तो ए आपने कॉमेडी केड़ी लागी? अगर हखरी लागी हो तो लाइक, कमेंट, शेयर करें और चैनल ना सब्सक्राइब जरूर करें। तो देखो भाइया, ए भी एक संदेश है कि भाइया भाई और बीच में लड़ाई होया करे। लड़ाई देखो भाई कुंवारा होवे जद लड़ाई नी हुवे, उन्होंने परणाणे बाद में लड़ाई हुवे, तो लड़ाई केण हुवे? लुगाई और वजह। तो देखो बहना हो भाई हो, तो लड़ाई में कहीं नी फायदो। अपे लड़ीजो जरूर हो, बीजोड़े दिन भेळा हो, गनात भाई आवे जदी अपे जावो कोनी। तो ज्यादातर हर घर में ये कहानी हुवे, थाने ध्यान ही है। तो देखो, अपन गनात भाई आवे, मेहमान आवे, तो जदी अपन जाणो जरूरी है। और लड़ाई तो देखो हमेशा होती रहे और पाछा भेळा ही हो। और खारा केम पड़ो, गनात जो भी अपना भाई सेण में, वो कई कही के इयां रे दिकरा तो एक बीजे री लड़ाई है। तो देखो भाई, वीडियो अच्छो लागो, लाइक, कमेंट, शेयर। फलाना जी, ए मारे हरूपिंग बण्या था लाडी और पाछे छोकरियों बण्या है। निहाल चैनल माथे भी ये व्लॉग आएला। हाँ, व्लॉग आवेला और कोचली ऊंधी पेरीला। पछे मैं पाछी हूँ ही पेराईला। चैनल का नाम है स्वरूप पूनम। चैनल का नाम है स्वरूप पूनम। तो भैया, लुगाई लुगाई और झगड़े मत पड़ो। आपस में हमती बनाए राखो। हाँ। तो थोड़ा टोली क्यों बोंदी? I am बोंडा। काम लागोड़ो। नो कळे होइंग। काम लागोड़ो तो थोड़ा कळे होने तो हूँ दौड़े आयो। हरूपिंग संदेश दे रहा है, I am बोंडा, नो कळे होइंग, मतलब हगाई करनी है, हाँ? जल्दी ये संदेश दे रहा है भाई, मैं संदेश कोनी, कळे कोनी हो क्यों? सही है, महाराज जी। लाइक, शेयर, कमेंट। अजे हुपती है, हम पछे देराणी ठारी केड़ी का है, लेकिन हाँ, मैं वा लड़ाई करां कोनी। फनी, जोकिंग, कॉमेडी करां, सही है ना? ओके। Thank you, हमें रोटे कढ़ाऊं। लियो फोन दो।